प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती झूठ बोलत हे भगवान शिव करा, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। जे सब ल जानने वाला हे, तेकर कर झूठ बोलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ल कहे लगे, वाह सती, ते भगवान के अइनी परीक्षा ले बर गे, अउ आय त आय मोरो कर झूठ बोलथस वो, जे दुनिया ल देखत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइनी, ओकर बिना पत्ता नइ डोले ते सती डोलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइनी, जी। अइसे तरी दहान नइ। कई झन अइसे करत, हम पताल लोक जाबो नहीं, हाँ? हम स्वर्ग नइ जात हन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती झूठ बोले लगे, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे तइसने पाँव पर के आत हों किहिस नी। शिव जी कथे, तोर जनम अकारथ जाय, झूठ बोलथस मोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मने मन में शिव जी ओला त्यागे लगे, काबर? सीता के रूप बनाए हे ना, हे नी? अतका गलत काम करे, महतारी के रूप बना ले, अब तोला पत्नी रूप में स्वीकार करत हों, त मोर भक्ति में दाग लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में त्याग दी। हाँ, अइसे काम भी मत कर, जे पति के पसंद मत आए। अब पति तोला छोड़ दे, कइसे? हाँ, अइसन काम, मन से काम नइ करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्यादि नारी प्रिया सब आचरण पुनीत। कइसे? पति के अनुकूल रहिस हे, एकर सेती राम असन पुत्र होइस ओकर घर। कइसे? पति अउ पत्नी में सुमति च नइ रही तब गिरस्ती बने चल सकथे? सती असन हा, अउ पति के बात नइ मानिस तब ओकर का गति होइस, सुनबे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी ओला त्याग दिस, ओ भजन में लीन हो गे। सती जान डारिस में झूठ बोल दें, सीता के रूप बनाए, एकरे सेती मोर, हे नी, पति मोला त्याग दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति अउ पत्नी में का व्यवहार हे, का प्रेम हे, हे नी? अउ में खटास आगे त पत्नी ला आभास होही नी, पति ला आभास होही, सती ल घलो का आभास हो गे कि शिव जी मोला त्याग दिस तइसे लागत। उही समय में दक्ष प्रजापति यज्ञ के आयोजन करे हे, सब देवता ल बलाए लग गे जग में, लेकिन शिव जी ल नेवता नइ दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जम्मो देवता जग में चले लग गे, जम्मो देवता जग में जात हे दक्ष प्रजापति घर। हाँ, ब्रह्मा, विष्णु, इंद्र, कुबेर, वरुण, हे नी, वायु, सब जात हे कहाँ? जग में। एला देखे लग गे कोन? हे नी, सती। सती शिव जी ल कथे, भोलेनाथ, ये जम्मो देवता कहाँ जात हे? कहे लग गे, निमंत्रण नेवता परे हे वो, अउ यज्ञ करत हे कोन हा? तोर पिता के घर में जग हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जग में सब देवता निमंत्रण में जात हे। अइसे किहिस त चलो न महाराज, हमन जाबो। कथे, देख भई, हमला नेवता नइ मिले, अउ निमंत्रण नइ मिले, तिहाँ कइसे जाबो? कइसे? आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे नेह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आवत ही हरषे नहीं, कोनो आथे तेमे तोर हृदय प्रफुल्लित नइ होइस, हाँस के गोठियाए नहीं, त ओकर घर जाए से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी जी कहत हे, काकरो घर जात हस अउ तोला देख के ओकर मन हर्ष नइ होइस, प्रसन्न नइ होइस, त ओकर घर में जाना व्यर्थ हे। हाँ। कइसे? आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह। हाँ, ये नैन में प्रेम के, हे नी, भाव नहीं हे, त फेर जाके कइसे करबे? तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। चाहे वो सोन के बरसा घलोक होत हे नी, त वो जगह में नइ जाना चाहिए, वहाँ अपमान होथे। शिव जी कहे लग गे, देख, हाँ, सती, अब मोला निमंत्रण नइ मिले हे, अब निमंत्रण नइ मिले हे, तिहाँ जाबे ते अच्छा नइ बने वो। ओला हमर छत्तीसगढ़ी ठेठ भाषा में कथे, नेवता के भात खाए गा, बिन नेवता के लात खाए कहे। कइसे? नेवता च नहीं, तिहाँ जाबे त अपमान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती कहे लगे, पिता घर में का नेवता वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पिताजी सोचिस होही, भाई दमांद, बड़े दमांद हे, अब बड़े बेटी ओला नेवता दे का करूं, ओकर अधिकार हे, वो आ सकथे, कहिके सोचिस होही तब कथे, मैं नइ जांव भाई उसने में। हाँ, अब तोर पिता घर तोला जादा प्रेम हे, त ते जा सकथस। हे नी, हम जाबो दई, हमर दई घर नइ जाबो त कहाँ जाबो? देख, माता मन दई घर जाए बर जल्दी आतुर हो जाथे। हाँ, ओकरे सेती घटना घट। कइसे? हाँ, कई झन माता के आदत आथे, शादी होके आगे, त जम्मे जिम्मेदारी हे पति ऊपर आगे। कइसे? अब पति ऊपर आगे तब भाई दई घर ल छोड़, त कहाँ पाबे? हर बात में दई घर, हमर माँ, हमर माँ, हे नी? कइसे? हमर माँ घर बोलेरो ले हे ते। तोर बर ले हे दुखई धुन अपन बर ले हे, दूसरा के चीज में डींग मारबे। शादी हो के आगे मतलब पति ऊपर जिम्मेदारी आगे। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त आजकल हर बात में अपन दईच घर के बड़ई मर गे माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जाव दा। अब भई इहाँ तोला मजाच नहीं हे, तो दईच घर रबे जा, टूटा दान होथे, अउ काय? तलाक वो। ये दे 5-6 महीना होगे, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवन्नीन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो गे रिहिसे, एक हफ्ता पूरा नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हो कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नी नहाय तेकर सेती तलाक होगे। कइसे? अरे, एक आध हफ्ता नी नहाही ते बस सौनल कते राखही वो, सुकुरदुम हो जाथस। कइसे? एक दिन नी नहाबे त अशुद्धि लागथे। कइसे? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर निकलत हस, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथन, ना तो एक आध हफ्ता नी नहाही त वो मईलोगन ल राखही, बस सौना ल। कइसे? तलाक दे रहे हैं, हम नहीं रखेंगे कहे। नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रहे, गिरस्ती चलही। कइसे? सती हट में आ गे, हमर माँ, हमर, ले जा, तोर दई घर आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। हमर गांव डहर कहत भई, इहां तुमन ल नी कहंव दाई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो। शादी हो के आगे मतलब पति के सम्मान करो, समय में जा गा, मइके मत जा कहिके नी कहत हन। हर बात में ते जिद करके वहां झगड़ा करके जाबे नी, ते नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरो घर में नारी आगे अउ कइसे? अब दई ददा रहिस बिदा कर दिस, बात अलग हे, दईच रतिस ते बात अलग हे, वो तो भौजी आगे। त भौजी अपन लोग लइका ल देखही, तुम तोर मुंह आई नी। कइसे? तोर मुंह थोरे देखत रही वो। एक दिन ले दू दिन तीजा उपरहा रबे नी त बखानथे। हमन आ गेन दुखही ह ओड़ल डारे हे। आतिस नहीं आ वहू ले बर। अइसे कही। कइसे? नी त अपने फोन कर दी, कब आबे फलाना? नी हाँ छोकरी हे कहाथे ते ह कहे। जबरन के। कइसे? ननंद अउ भौजई में हमर गांव में ए धार पटत होही त हमन का जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन घर ला सब प्रिय हे ना भई। कइसे? ये, हाँ। अउ कई झन माता मन भले झगरा हो का रही, हे नी? मैं 15 दिन नी आंव, कइसे करबे तेला देखत रथन कही। कइसे? अउ उहां तीजा के फरहार ला करही तहां शुरू हो जाथे। हम रा दे भइया, चाले नइ आन गा धान ला कही। त ते 15 दिन नी जांव कहात हस, खा अउ रा। कइसे? त नहीं, अपन अपन घर के सब ल फिकर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ। सुंदर सती कहे लगे मैं जाहूं कथे, ले भई नंदी अउ भृंगी ल भेज दिस, ले जाव रे एकर संग। कइसे? नेवता नइ हे ती हम मैं नी जांव भई, ते जाबे जा तोर दाई घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 60 बहिनी ना सती मन, 60 झन, सबले बड़े सती, ओकर बाद रति, सती शंकर जी बर शादी होगे, रति काम देवता बर, शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर, चंदा, ए दतकी बर चंदा, तेकर 27 झन घर वाली। इहां एके झन के फेरा लवली मरत हे आदमी। हे नी, हम एक नारी के फरमाइश पूरा नी कर सकत हन, अउ वो 27 झन छोकरी राखे, वो चंद्रमा हे, दतकी बर चंदा हे ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 नक्षत्र कथन ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा घर वाली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आद्रा, उफा, रोहिणी, उषा नक्षत्र कथन नी, इमन का हे? शंकर जी के सारी अउ चंद्रमा के घर वाली। अउ बांची तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बांच गे तेला पितर देवता ला। कइसे? हमन पितर ला का देथन? जादा जादा बरा रोटी, वहू ल टोर टुरा के छीत रे। वह छानी म छीतथन, छानी म छीतही तेला कोनो खाही वो? कोनो ल खाय ल बलाय हस, अउ अच्छा गुण ले बरा वरा ल अउ छीत दे ओकर आघू म ले खा कही। उसने छीतबे तेला खाही का कथों? कई ठन चीज ह बड़ा विचित्र हे। हमर परंपरा ह, पितर ल खवात हन या कथे, ताकत भर वह छानी म छीतथे वाला। पितर खाथे धुन कौआ खाथे कथे। कइसे? भई पक्षी ल खवाबे तेमे पुण्य मिलथे, बात अतका हे, ओला पितर ह नी खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पितर देवता बर जइसे भोजन देत हस, हमन खात हन, तइसे थारी म लगा, पीढ़ा लगा, आसन लगा, अउ भोग लगा, भगवान ल खवात हस तइसने भीतरी खोली में। कइसे? त वो छानी म छीतथन ते पक्षी मन बर ए। हाँ, पक्षी भोजन पाथे त अब्बड़ पुण्य मिलथे। मछली ल, हाँ, चारा देबे तेमे अब्बड़ पुण्य मिलथे। कइसे? एकर सेती वो उपाय ल निकाले हे पितृ पक्ष में के छानी म छीत दे, कौआ उआ खाही हो। कौआ च खाथे धुन, अउ कोनो अउ चिरई आथे कथों मैं। कइसे? हाँ, पहिली गोड़रिया मन झड़े। कौंवाच थोरे खाही, यहू मन झाड़बोन कहे। त वो पक्षी ल खवाए के बूता हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। सती ल मने मन में त्याग दे हे शिव जी। हाँ, भेजे लग गे, पहुंचिस ग सती। दक्ष प्रजापति, हाँ, सती ला देखिस नहीं त मुंह ल अंते कर दिस। ओकर बहिनी, बहिनी बहिनी में बड़ प्रेम। सब दौड़िन, दीदी, अउ भांटो कहाँ हे यहाँ कहे? दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। कइसे? वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द मानथे नहीं तेल बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मार खा का हे का? त हमन उसने कहात हन, जीजा, जीजा, नी जिए। कइसे? ये मृत्यु लोक हे, जनम लेहे ते मरही। त हमन जान सुन के कहात हन, जीजा, जीजा, नी जिए भइया। दीदी अउ भांटो। कइसे? हमन छत्तीसगढ़ के। अउ जे कल्चर में हमन जियत हन, ते भाषा के उपयोग नी करबो, त का मतलब? छत्तीसगढ़ महतारी, हे नी? भारत माता के दुलौरिन बेटी छत्तीसगढ़, अउ छत्तीसगढ़ में रहिके हमन छत्तीसगढ़ी नी बोलबो, तब कइसे बनही? हिंदी हमन मातृभाषा हे, लेकिन जे कल्चर में हमन जियत हन, जे धरती में जनम ले हन, वहू भाषा ल बोलना जरूरी हे का? तब एकरे सेती छत्तीसगढ़िया मन के बोली सुहात हे। सती ल देखिन अउ सती ल बहिनी मन परघा के लानत हे, एला दक्ष देख डारिस। देखिस त शिव जी के आसन नइ हे गा, हे नी? अउ पति के अपमान ल देखथे त नारी मन, मन में क्रोध आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहुंच गे अउ कहे लगे, पिताजी, सब देवता ल बलाए हे त मोर शिव जी काबर आसन नइ हे? कहे लगे, कइसे? हाँ, जे रहे के ठिकाना नइ, हे नी? हाँ, भांग धतूरा ल खवइया, सांप डेड़ू ल अरोइया, अतका बड़ यज्ञ करत हों ते ओ गौरिया ल लान के काला बइठार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बर आसन नी बनवाए हंव मैं। अउ पति के अपमान ला नी सहे सकिस गा सती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब देवता बइठे ते मन ल कहे लगे, देखो, कइसे? जिहाँ शिव जी के आगमन नइ हे, त वो यज्ञ सफल नइ हो सके। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। कइसे? अउ विश्वास रूपी शिव जी नइ आहे, वो जग सफल हो सकथे? नइ हो सके। अउ जे काम में कहीं विश्वासे नइ हे, ते काम पूरा नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन ल घलोक भोगे लागही ये दंड। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो नारी का काम के, जे पति के अपमान ल सुन डारिस अपन कान, ओला जिए के अधिकार नइ। नारी बर एके ठन धरम। नारी हा पति के अपमान ल सुन डारिस ना, त नारी ल जिए के अधिकार नइ, अतक पन बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सती माता कथे, मोर पति के अपमान ल ए कान म सुन डारेंव, एकरे सेती शिव जी मोला लाख मना करिस, लेकिन मैं पिता के प्रेम में आ गेंव। हाँ, ये तो मोरे पति के अपमान होथे। अब ये नारी ये कान ल सुन डारिस त जिए के अधिकार नइ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करंव, हे नी? त उही अग्नि कुंड जलत रहय, तिही में, हाँ, अपन शरीर ल झोंक दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब जइसे कूदिस अग्नि कुंड में, सब देवता कहाँ कुहाँ स्वाहा वहा ददा, हे नी, भागे लगे, नी रहन भइया, जे रही त मर्डर केस में फंसही। कइसे? कोनो मरत हे तेकर रबे तब तो लगा वही बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन भागे लग गे, जलत रहय ते विष्णु जी ला आशीर्वाद मांगिस, महाराज, हे नी, मैं मरत हों त अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, ये जनम में मैं तोला पहचान नी सकेंव, एकरे सेती मोर जीवन खराब हो गे, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, हे नी? हाँ। सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती जी वरदान मांगत हे विष्णु जी ल, अगले जनम में, हाँ, मोला शिव जी अउ मिले महाराज, ये जनम में मैं शिव जी ल खो डारेंव। अइसे कहिके जले लग गे, सब देवता भागत हे, मर्डर केस हो गे। नंदी अउ भृंगी शिव जी कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोलेनाथ, हे भोलेनाथ कहिके शिव जी बइठे रहय। शिव जी ल कथे, का हो गे? सती माता अपन, हे नी, प्राण के आहुति दे दिस महाराज। का कारण हे? कथे, दक्ष प्रजापति कारण हे। शिव जी क्रोध बढ़ गे, अउ क्रोध बढ़िस तब जटा ल पटक दिस गा शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो दक्ष ल अतका अहंकार हो गे, हे नी, ते यज्ञ करत तेला सफल करतिस, आज मोर सती के प्राण ल ले लिस। अइसे कहिके जटा ल पटकिस नहीं, तब वीरभद्र प्रगट हो गे। अब वीरभद्र प्रगट होइस, प्रणाम करिस, प्रणाम प्रभु, काय आज्ञा हे? कथे, दक्ष प्रजापति ल अहंकार जादा हो गे, जा, यज्ञ ल विध्वंस कर दे, अउ ओकर सर ल कलम कर देबे किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो वीरभद्र के साथ में जम्मो गन चले लग गे ददा, बड़े जान फरसा धरे हे, चलत हे सब गन मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वीरभद्र, हाँ, साथ में। चले लग गे जग विध्वंस करे बर। तब भृगु ऋषि आचार्य रहय उहाँ के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ स्वाहा करत हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, सब देवता भाग गे हे, अउ आहुति देत हे। उहाँ मर्डर केस में फंसे बर कोन रही? त दक्ष प्रजापति कथे, "मरी ते मरी, चल स्वाहा कर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ पहुंचिन वीरभद्र, ओ जेला पाय तेला छकाछक, काबर कहिके नहीं पूछे वो। छकाछक देवइच जी। हाँ, दक्ष प्रजापति खड़े हो गे, अबाक रहि गे, "ए काय ददा?" कथे, "का ले वो?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो बगिया के उठाइस तलवार अउ छाक ले दे दिस गा। हाँ, मुड़ी धड़ गिर।